फुट दूर मेरे तै। हट। भाई, कदे घेर में गई और चौगान में पैर आ गया हो। देख इसको मैं, इसने बना दूंगा ठीक माँ मैं। जय दूर। ए बहू, क्या आ गया तेरे में? देखिए माँ के खेल कर रही है। बालक कोनी तू। टाइम पर तो नहीं आ गया माँ। ए मनीता, ए बेटी, चा ल्याइए मेरे ताई एक कप। ए मनीता, ए बेटी, एक कप चा ल्याइए मेरे ताई। ल्याऊं सूं बाबू, अच्छा ही काढूंगी। ले बाबू। ल्या। मनीता। हाँ। बेटा, मेरे उस साफे में कुलफ दे दिए, मन्ने जाणा सै। ठीक सै बाबू। ए बहू, मेरी चप्पल कित गई? ल्याई माँ। साइड दे लेका। ले माँ। बस। झाड़ू काढ ली थी? काढण लाग रही थी माँ, वो बाबू ने चा मांग ली थी, वो चा दे के आई हूँ। साइड दे ही काढ ले, अरे कपड़े पड़े हैं, वे भी धोणे हैं। भाभी, सूट ल्या दे मेरा। ल्याऊं सूं। ले तमन्ना। ल्याओ। ठीक सै। भाभी। हाँ। मेरी गोली कड़ै धरी है, दे दे ना। ल्याऊं सूं। के बेरा, क्यां में बिजी रही जाओ, मेरे इतना दर्द हो रहा है। मैं एक दिन ना हो ना इस घर में, बेरा नी ढूंढगा के हो। अर ब्याह करवा ले, थोड़ा मेरा भी हाथ बट ज्या। फिरकी बना राखी हूँ सवेरे की। सुणै है के स्याणी? हाँ। अरे जूते ल्या दे यार। ल्याऊं सूं, एक बै इन्ने गोली दे दूं। मेरी गोली दे दे तो मन्ने एक बार, दर्द हो रहा। भीतर ने। पाए कोन रे? क्यां ना पाऊं थी? आँख हो तो पावे, वो बेड के ना धोरे धरी थी। मैं जुराब तेरा फूफा लेगा होगा। ल्याऊं सूं। खा लिया भाई खून इसने भी। भाभी। हाँ। मेरा फोन का चार्जर दिए, फोन डेड हो गया। हे भगवान, ल्याऊं सूं। अरे जुराब ल्या दे। समझ में नहीं आती भाई मेरे तो इसका। अरे ल्याऊं सूं। पहले जुराब दे दे मन्ने। भाई लाई आ रहा हूँ, पहले चार्जर दे दे। डट जागा के लाई हुए? मन्ने जाणा, तन्ने बेरा कोनी काम सै। अये खा ली। ले भाभी, ले। अपणा ना संभाल के रख्या करे। भाभी समझा कर तू। भाई ने जुराब दे दे इतना। मत, आइंदा है ना, अपणा ने धोरे रख्या कर चार्जर ने। ठीक है भाभी। ठीक सै। हाँ बाबू। ले आऊं सूं, आऊं सूं बाबू, के मैं भी बिचला जा भाभी, जा, बापू बोले है। अरे, ए भगवान। भाभी, मेरे सैंडल कित हैं? आए बहू, पाणी घाल दे ना, नहाऊंगी मैं। ए वा मेरी जैकेट ल्याइए मनीता, जाणा सै मन्ने। भाभी, मेरा पर्स कित सै? स्याणी, के बात, आज की रोटी राटी देवगी कि नहीं? मनीता, मनीता। ल्याऊं सूं। ए के ल्यावे सै? ए, तू थी के सै ना? आए, के बात, न्यू क्यूकर बैठी सै? और वो भी अड़े बिटोड़े में? एक तो पहली बात तो नू ना डराया कर, कालजा पाट ज्यागा मेरा। ले बता, मन्ने के डरा दी तू? मैं तो तू बैठी दिखी तो बोल पड़ी। हे सना, के बताऊं, के बैठी दिखी। मैं न्यू कहूं, मेरी फिरकी बना राखी सै। ये ना तो मेरे देवर ब्याही जांदे, कौन सा ए भी, हैं? अर ना वा मैं नणद ब्याही जांदी। सारे दिन कदे तो यो कर दे, कदे वो दे दे, कदे नू कर दे, कदे चार्जर खूज्या। और तो और बेबे, इनके तो वाए बात, कच्छे भी मैं ढूंढ ढूंढ के दूं। मेरा तो इसा रोला जमा है ना, जी खा रख्या। मैं तो कति वो नू कहा करे ना सना, रेल बना राखी सूं, मेरा तो इसा जीना दुर्लभ हो रहा बेबे, के बताऊं। री मनीता, नणद ना गुट्ठा तले ले ना तो काम आवेगी, न्यू तो सारे तेरे सर पे चढ़ कर नाचेंगे। बता, या भी के बात हुई, कच्छे भी तू टोह दे। अरे मैंने तेरे तै कही थी मनीता, अक देवरा का रिश्ता तो मैं करा दूंगी, करवा दे ब्याह, पर ना, मैं तो अपनी मर्जी की ल्याऊंगी, ली आई। ए बेबे, एकला मेरी के चालेगी? ओ घर में इतने बैठे, मेरी सासू भी जीवे है और सुसरा भी जीवे है, तो एकली मेरी कोन चाले सना, ठीक है? और इसमें बुरा मानने की बात कोनी। और तेरे ती तो मन्ने बताई तो न्यू थी, अक मखा ले किमे समाधान बताओगी, तू मेरे सर पर चढ़ गई, लिया तू दुरानी। मनीता, तू तो छो में होगी। देख, मैं तन्ने बात समझाऊंगी। समझा। छोटी सी बात है। तू तेरी सासू और सुसरे आगे जिक्रा तो कर, इब वाए बात है, जब तू ना ही मुंह खोलेगी, तो कित के तो इनके परथा होंगे, और ये तो फिर तेरे न्यूए सर पे नाचेंगे। ए बेबे, ये रांडी रोणी तो रोवे ना, तेरे धोरे किमे बात का समाधान है तो मन्ने बता दे, अर ना मैं मेरे घरां जाऊं सूं। समाधान? बेबे बता तो मैं दूंगी, पर तेरा तो वो भी बस का कोनी। ए बेबे सना, तू बता देगी तो कर ल्यूंगी, अर ना तो है ना, मेरा तो पागल होण आला काम हो रह्या है, सच्ची है। ले, उरे न कान कर, मैं बताऊं तने। आई समझ में? आए, फिर कदे उन्हें बेरा पाट जा अर मेरी ऊं देही तुड़वावे तो? किमे बेरा ना पाटता, मैं बैठी रे, इसे इसे समाधान तो मेरे पे घणे पड़े सै। चाल ए बेबे, धन्यवाद तेरा, मैं तो यो एहसान कदे नहीं भूलूंगी सना। अर भला हो बेबे, ले जाऊं हूँ, रुक्के मारते होंगे इब्बे भी। ठीक सै मनीता। ए बेबे, के ठीक सै, हार गी मैं तो जमा, सांस ए कोनी आंदा, दिन तै रात हो ज्या है, रात तै दिन लिकड़ ज्या है। कोई ना मनीता, जो तेरे तै बताई है, वो करके देख लिए। तो के चक्कर भी आण लागे मन्ने तो। ले, मैं जाऊं हूँ बेबे, राम राम मानिए। बड। देख, के शर्म भाल जी, के बालक बन रही है। ए, के करे है? के है यो? खड़ी हो रे, मरमनासा बेग। कौन है तू? बताऊं कौन हूँ? कौन है? देख। क्या? ऐसा मरूंगा सपोड़ा। तो मारेगा, तो मारेगा। मैं जीता मार दूंगा, समझ गया? चला जा। अरे, यो मेरा इलाका है। माए, आइए माँ, देखिए एक बार क्या हो रहा है इसके। आई बहू, के हो गया? देख। ए, बुढ़ली, कौन है? बता के? के? नशा पे कोनी मारे। कदे ना मारे सपोड़ा में जी आओगा बाहर। के हो रहा है? दूर है, 4 फुट दूर बरते। हट। भाई, कदे या घेर में गई और चौगान में पैर आ गया हो। देख इसको मैं, इसने बना दूंगा ठीक माँ मैं। जे मैं दूर। ए बहू, क्या हो रहा है तेरे में? देखिए माँ के खेल कर रही है। बालक कोनी तू। टाइम पर तो नहीं आएगा माँ। और रामलाल, क्या हाल है? ए बहू, ये तू न्यू किस तरह हो रही है? सिर पे कपड़ा ना और क्या मना, हैं? ओ बुड्ढे, भूल गया के? हैं? अरे जवानी में कट्ठे स्कूल की डोली पे बीड़ी पिया करते। हैं, मन्ने कद्दे बीड़ी बाड़ी ना पी। हैं? झूठ बोल रहा है, हैं? आज आया हूँ मेरा मित्र तै मिलन खातर। ले। ओ भाई, ए बहू, ये क्या हो रहा है तेरे? के करे है मेरा? नूट रहा करे, आग ना। मैं तेरे है ना, तेरी खाल तालुआ खड़ी हो रहा है बेटा। चले। खड़ी हो। के? नीचे हो ले, के है? बाबू धोरे बैठी, शर्म कोनी आओगे तने? अरे जाना है यो, बचपन का यार है मेरा। भीतर लेके जा माँ इसने। बचपन का यार है यो। मैं मारूंगी तेरे बचपन का यार। कोई ना, रामलाल, फिर मिलांगे आपी, हैं? बाय। अरे। बताऊंगी। अरे, क्या हो गया भाई बहू के? बाबू, इसका मन तो लागे किमे न किमे हो गया, दिखे इसके तो पैर पर आ गया, दिखे चुराया मैं। अच्छा। इसी बहकी बहकी बोल रही थी मेरे आगे भी। भाई, न्यू कर, इन्हें किसे झाड़े आले धोरे ले जा, झाड़ा झूड़ा लगवा भाई। कहूँ हूँ माँ ने, वा ए लेके जागी। ले जा भाई, ले जा। के हो रहा है भाभी? हैं, भाभी? कौन भाभी? अरे, मैं तेरा प्यार सूं। हाँ। भूल गई? हैं, पप्पू, हैं, तेरे टॉफी दुआया करता। और वो चूसनी लंबी लंबी, वो माँ! क्या की माँ? बोला, बाजेगी। देख, भाभी! देख, मैं भाभी को। माँ! अरे मैं पप्पू, पप्पू। अरे, हे भगवान। अरे बहू, क्या हो रहा है? किते तो टिक जा। ए बुढ़ड़ी, फिर आ गई तू। कबाब में हड्डी, ना खावे, ना खाण दे। दफा हो जा। बताऊं के, छोरी ने पढ़न दे, खड़ी हो जा। हैं, पढ़। के कही है? सुन, शाम ने घूमण चलांगे। उड़े, आजिए। आजा, मैं घुमाऊंगी तन्ने। पुराना ठिकाना पे, हैं? मैं? हाँ, आजिए, उड़े। बाबू, के बात, नू क्यां तै चिमके है बाबू? मारेगा। मुंह में जुबान कोन्या, बोल पड़े। बाबू, मैं तो नू बूझूं था, माँ रोटी राटी खा ली के? हाँ, खा लिए पलोथने। अरे बेरा ना बहू के के हो गया? के हो गया? अरे मेरे तै न्यू कह, मैं तेरा यारी सूं बचपन का, मैं भूत वूत आगे भाई। भूत आगे तो फिर बाबू उन बालाजी आला भगत नै बुला ले, जोड़ पर है यार। जाणै सै किमे झाड़? सारे जाणैं गाम आळे, लाइन कोनी टूटदी। बुला ले बेटा, बुला ले। अर सुणे, कदे उड़ै घण्यां के बीच में कह दे, म्हारै भूत आ रहे। ले आया बुला के। बाबू, टेंशन ना ले, गया संदीप नै बोला, मैं लेके आऊँ किसे नै। हाँ भाई, टेंशन की बात तो सही। बाबू तो भाई घणा डर रहा है। अच्छा, डर ए, भूत का मुकाबला हो सै? आदमी का तो कर ले। अपणे तै बड़ा भूत कौन होगा? डट जा, पाइया का आदमी सै। बोले बहुत सै, टिक्या कोनी जांदा। इसने देखा। आ जाओ भगत जी, आ जाओ। हाँ भगत जी, राम राम। राम राम। और बच्चा, कैसे हो? बढ़िया भगत जी। हाँ। क्या प्रॉब्लम हो रही, बताओ। महाराज बैठो, बैठो, कुर्सी दे महाराज नै। महाराज तो बैठ गए खाट पे। ए भगत जी। हाँ जी, बोलो, किसको प्रॉब्लम है? नहीं, प्रॉब्लम नै काबू में कर लेगा? हाँ, कर लेंगे, बताओ। अरे, लाइए प्रॉब्लम नै। देखियो भगत जी, ये डरदे ना बाबू कोई सा, देख किस तरह भाजम भाज हो रहे हैं ना, किमे कोनी होवे। महाराज, थोड़ा ध्यान तै, खतरनाक सौदा है। के है? कड़ै लेके जाओ हो? कित्ते कोनी, उरे बैठना है, आजा। चल भाभी। दिमाग खराब है के थारा? बैठ जा, बैठ जा एक बारी। ओहो। हाँ, रामफल, हाँ। नीचे नै हो ले। हाँ, के हो रहा है थारे? नीचे बैठ। बैठ जा, मनीता। हाँ, कौन है तू? हाँ। चुप रह ले। तू काबू में करेगा के? तेरे तै डर तो है ना, मैं बालक खिलाया करूँ। है ना? हैं? हैं? इसमें तो भाई तगड़ी बला है। के है भगत जी, के बात होगी? बस पूछो ना तमे। बात सुनो। भगत जी, किमे तो देख, पूछा तो के। देख राख्या मन्नै, 21 बामण जमाणे पड़ेंगे भाई, और हवन करना पड़ेगा। 21,000 रुपया का खर्चा है, और वही भाई मन्नै नहीं चाहिए। ए भगत जी, जब तन्नै ना चाहिए, तो वे 21,000 कित चढ़ा कै आवां? बच्चा, बात न्यू है, इनका करूंगा मैं हवन, और लांबे चालेंगे हवन, बीमारी जड़ तै खत्म हो जाएगी। पंडित जी, कै किलोमीटर ताईं जाएंगे हवन? आप तै घर तै बीमारी जागी लिकड़। अच्छा। चाहे ये फिर कित्ते जाओ। महाराज जी। हाँ जी। 21,000 में संकट कट तो जागा ना? जमा। भगत। हाँ जी। बात सुन ले ध्यान तै। बोलो बच्चा। ले ले, चाहे 21,000 के जाए 41,000। हाँ। लेकिन जै इसका संकट नहीं गया ना, तो तेरे ऊपर संकट आ जाए, ध्यान रख। ना, 21,000 में। अरे, मूर्ख। भगत जी। हाँ जी। ना, बालक सै, हैं? काट दो इन्हें, काट दो। इस संकट नै काट दो। ठीक है जी। डट जा। भाभी। न्यू करण लाग जा भगत जी। भाभी। के बात भगत जी, के हुआ? झाड़ा ला दिया भगत नै। झाड़ा लगा दिया, इब कुछ नहीं बोलेगी। 1 घंटा तै, 2 घंटे तै आराम तै सो गया। ठीक है भगत जी। बेहोश हो ली है। हाँ। सुआया हो इसनै। और फिर मेरे पीसे ले। पेमेंट का जुगाड़ करो मेरा। पीसे ले, पीसे। है भगत तो बहुत स्याणा सै, देख बेहोश कर दी। बस महाराज। हाँ भगत जी, मन्नै लागै सै ठीक हो जाएगी बहू। मैं कहूँ था ना बाबू, भगत बढ़िया है। हाँ, ना, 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 भगत बढ़िया। 100 का 100 महाराज जी। देख, न्यू हाथ लाते ए सन्न कर दी। हाँ। भगत जी। हाँ जी। था के इसमें इसा? इसमें था जी बहुत बड़ा जिंद है, और आपने सही टाइम पे बुला लिया मैं। अगर नहीं बुलाते ना तो घर का नाश था। लो बाबू। भगत जी। हाँ जी। 21 तो आप ये लो। लो जी। और जे थोड़े बहुत और जरूरत पड़े ना, थोड़े बहुत घणे मंत्र पढ़ने पड़ जा तो और ले लियो, पर ये बला नै म्हारे घर तै काढो। ले बाबू। टेंशन ना लो जी आप। एक दो हवन फालतू ही कर दियो जी। फालतू कम ना नहीं कर दियो। आपका काम हो जाएगा, 100% हो जाएगा। हाँ, ठीक सै जी। ठीक है तो जी, हाँ। मैं चलता हूँ। हाँ। ठीक है बाबू, मैं महाराज जी नै छोड़ आऊँ। हाँ, छोड़ आ भाई, छोड़ आ। बाबू। हाँ। कित्तै पकड़ के ले आए हो क्या? बहुत चौड़ा फकीर है यो, पकड़ के। बेरा कोनी बाबू। कोनी हाथ लांदी ठीक होगी। इसकी बात तो मन्नै न्यू लागै था ना। अब बेटे, वो साक्षात मेहर भी इसा है। पैसा नै तो इतरा ठा कै भाज्या, जणू कुत्ता जेर नै लेके भाज्या है रे। बाबू भाजण दे, अपणा तो घर तै बला भी लेके भाज्या है, उसका हवन कोनी करेगा वो। अच्छा, हाँ, चल, ठीक सै बेटा। लो, ये धर दूँ? ले, ये धर दे। ठीक सै बाबू, कर ले आराम। अरे कड़ै आराम, या बहू ठीक होगी जब आराम होगा। हाथ भी कोन लगाया था। ताई, ए ताई, राम राम। राम राम बेटा। ए ताई, मैं तो आ गई, मनीता की सुणी थी, न्यू कहवै है अक उसमें ओपरी आ रही है। ताई, ठीक तो सै ना वा? ए बेटी, 10 दिन हो गए, नचा राखे हम उसने कती। अरे आराम करण लाग रही है बेटी, बेरा नहीं, राम जाणे के होया उसके। ताई, किते दिखाई कि ना दिखाई? दिखाई तो है, एक बाबा बुलाया तो था, झाड़ा लगवाया है उसते। ताई, झाड़ा तो थारे भी सुथरे जाण लाग। मैं न्यू कहूँ थी ताई। हाँ। मैं बेरा तो लेण आ गई। मन्ने एक बात बताणी थी। मनीता मन्ने मिली थी बिटोड़े में। अच्छा। मन्ने लागे सै उत्ते आंती आणी चुराहे में पा आ गया उसका। हाँ, मन्ने भी नुए लागे है। मन्ने कही तो थी, फिर जब्बे तो झाड़ा लगवाया है। अरे बेटी, हम तो कति दुखी हो रहे हाँ। हमने तो काम का नू बेरा ही कोन था, कद रोटी बने है, कद कपड़े धोए हैं। न्याल हो रहे थे कति। अरे इसका ऐसा होया है यो, दुखी हो गए हम तो सारे। सही बात है ताई, सारा दिन बेचारी काम करया करती, अर इब थम तो जमा ए दुखी कर राखे सो। बेरा ना भगवान कद ठीक करेगा, झाड़ा लगवाया तो है। कोई ना ताई, ऊपर आले पे भरोसा रख, सब ठीक हो जाएगा। भगत जी ते दिखा दिया ने, सुनी तो मन्ने भी सै बढ़िया सै, पर थोड़ा खर्चा ले लेगा। पर वा ए बात सै, थमने खर्चे तै के, थारी तो बहू ठीक हो जा। हाँ बेटी, बस बहू ठीक हो जाए, पीसा तो तने बेरा आनी जानी चीज है। ठीक सै ताई, बना ले रोटी, मैं भी चालू सूं, सच बेरा ले आऊं। ठीक सै बेटी। ठीक सै ताई, किमे बात हो ने तो बता दिए मन्ने। हाँ बेटी। ठीक है ताई। मनीता, ए मनीता। ए सना, तू ए ठीक सै के तू? मैं तो जमा ठीक सूं, तू सुना, तने तो मेरी जमा है ना कति मौज कटवा दी। ले, मैं तो तने कहूँ ए थी, मेरा समाधान तो जमा ताबड़तोड़ पाया करे। न्यू बता, तेरे घर के के हाल चाल रहे हैं? घर के सारयां के पंखे पाट रहे हैं डरद्या के। अरे और तो और, बेरा है, मेरी सासू तो बेचारी नू नाचदी हांडै, बाकी बुरा भी लागे है। के बुरा लागना? उनने तेरी ना देखी जब तेरे फिरकी सी नचाया करते। ये फिर भी बेबे, मन्ने तो दया हो, मैं तो उन्हें देखूँ ना, नो हो जाओ है। इब खाट पर पड़ी रहूँ हूँ, सारा काम करया करदी। मनीता, मनीता, इब सारे परेशान हो रहे हैं। तू छोड़, तू मन्ने न्यू बता, थारे कोई भगत आया था के जोहड़ आला? ए, आया था, तन्ने भेज्या था वो? कोई भगत कोनी, गाम का रांडा लंगवाड़ा सै, 21,000 रुपया बना राख्या सै, ठीक सै, मन्ने भेज्या सै वो। आए, बेबे सना, ये तेरी ठीक बात कोनी। ठीक ले, है? ठीक के होना इसमें? ठीक है तो सै, तू अपना आराम कर, और मेरे लगे चाहे वो 2 महीने रुके, चाहे 3 महीने रुके, जब तक तेरा ठीक लागे। तू तो म्हारा घर नै उजड़वाओगी न्यू तो। ना बेबे, या अच्छी बात कोनी। देखी, 21,000 रुपये लगवा मेरे। छोड़, तू स्वाद ले ने। बेबे, इसे स्वाद कोन चाहिए। तने बेरा मेरे लोग ने क्यूकर कमाए थे मेहनत तै रुपये वो। ले, या भी किम बात हुई? हाँ। अड़े भूत रुक रहे हैं ये, हैं? ना, ना, मैं तो बेरा लेण आई थी इसका। डट जा, बेरा लेण आई थी। या चुचके भी कोनी करती कदे। और जब तै इसके धोरै आई है, मैं भी न्यू सोचूं यार, यो इस तरह एकदम के हो गया इसके यार? ले, हम तो बेरा लेण आ गए, जब भी हम तो बदनाम कर दी। अरे सुणन लाग रहा था मैं खड़ा सारी। बेरा लेण आई थी मैं। के नहीं जा भाई, बता ने। मैं क्या बताऊं, तू बता, शिक्षा तो तन्ने ही दी थी। अच्छा, या तो कल नू कह दे कुआं में पड़ जा, पड़ जाएगी। दी थी शिक्षा। स्याणा, मेरा कसूर कोनी, मैं सारे दिन दुखी हो रही थी, सुबह तै लेके शाम हो जाओ थी। मनीता, मनीता, मैं तंग आ गई थी। मेरा मुंह फूक देती, मैं तो कोनी मरया था। आप ती दो तीन बै कही तो थी, इब तो है ना बोला घर के काम करने पड़ेंगे, और कौन सै, ठीक है ना, माँ हाथ लगावै ना वा छोरी हाथ लगावै, मैं एकली पड़ गई, बता। अरे तो कह देती यार, मैं करवा देता यार, इसे एक सांग रचने की क्या जरूरत थी? वा शिक्षा इसने दी थी, न्यू बोली भूत। मन्ने की झूठ, मन्ने क्या दम? माँ, बाबू है, उरा आओ एक बार। जल्दी आओ। के हो था? ये भूत उरे रुक रहे हैं, या है नाश की जड़। ना, ना, ताई, मन्ने तो कुछ भी ना। बोले भी है ज्यादा। अरे बात के सै? बात या सै, इसने भेज रखा था, वो भूत बड़ा कटवाओ थे तंबू ना ताऊ, मन्ने तो वे फंसाण लाग रही है, थारे लिए मेरे धोरै बिटोड़े में आए थे, बोले समाधान बता दे, मैं तो समाधान बताई, मैंने बदनाम करे। बाबू, सारी प्लानिंग इसकी थी, वो आया था ना यो, इसका मारूं ना सब है, बहुत बड़ा बाबा सै, वो इसका भेजा उड़ा था वो। तेरा बैठा क्या तो रखी, बाहर काढो इसने। रुक जाओ। हाँ बेटा, बता के बात थी? ताऊ, मैं बिटोड़े में गई थी गोसे लेण, उत मन्ने या बड़ाई में मिली, और फिर हाँ, फिर है ना, या न्यू बोली, अक मेरे घर के सारे दुखी करे है, मेरा सुसरा दुखी करे, मेरी सासू दुखी करे, सारे मन्ने दुखी करे राखे है। मन्ने किमे समाधान बता दे, मन्ने तो समाधान बताया, अरे इसने मेरी मानी। ए बेटी मनीता, जै तन्ने इतनी ए बात थी, तू मेरे ते कहती, आए मैं तेरे बाप बरगा सूं या तेरी माँ बरगी सै। जै तू दुखी थी, काम ते परेशान थी, तो बेटी हमने बताते, हम अपना निकालते, कोई समाधान करते इसका घर में। ये ड्रामे करने की क्या जरूरत थी? अर तू बेटी किसे के घर ने न्यू उजाड़्या करे, हैं? हम हांडां सां लोगां के धक्के खाते, हैं? लोग लूट ले गए हमने। ना जी, बहू ने किमे ना कहो, और गलती तो म्हारी ही है। या छोरी भी बड्डी हो रही है, इसने भी काम का सहारा लगाना चाहिए। और मैं भी बहू के आया पाछे नचीत होगी थी। अर बेटी, जे इसी कोई बात थी, हमने नहीं तो छोरा ने बता देती तू। माँ, मैं डर गई थी। मन्ने सोची, इन्हें जब भी कुछ कहंदी ना, तो सिर पे ही आंदा मेरे। मन्ने सोची, कोई सुने तो हाथ कोनी। फिर इसने जो ड्रामा बताया, मन्ने बिना सोची समझी कर दिया। ए, ना क्यों ना सुनते तेरी? तन्ने कह के तो देखी होती। अर तू रे, क्यां तै उल्टा बोल्या करे बहू तै? किम्मे कोनी बोलदा बाबू, मैं तो इसे तेरी खाल ने तार लूंगा आज पाछे जै बहू तै कुछ कह दी तै। बेटी, तेरे ते जितना बने उतना काम कर, राजी राजी अपने घर में रह। अर तम सारे सुन लो रे, आप अपने काम खुद करोगे, आगे तै बहू ने दुखी नहीं करोगे, समझ गए? बाबू, सारी बात ठीक सै, वे 21,000 तो ले लो इस पे। हाँ बेटी, कौन था वो? कौन था वो? ताऊ, अपने गांव में वो रामनिवास नहीं है बेवड़ा? हाँ। उसका छोरा था। इसने, अरे शर्म कोनी आई थोड़ी बहुत? तू न्यू कर, हाँ बाबू। अमित, पकड़ के ल्या उन्हें। ये गया बाबू। ले पकड़ के। जा। यो घर रहा, दूर कोनी। के है? इस पे तुम्हारा है। अच्छी शिक्षा दिया करे, इसी शिक्षा ना दिया करे जिसतै घर उजड़ जा। या तो माँ न्यू और कहती, थोड़े दिन और कर ले, और बाबू बोले उसका काम चाल ही जाएगा, 21-21,000 ले जाएगा। मारे क्यों है? अर बेटा, एक बात बता, पड़ोसी के काम ये होया करे, अक पड़ोस में आग लगाना? ए जै बाढ़ खेत ने खागी, तो वे घर बस जाएंगे, हैं? पड़ोस में ते एक दूसरे के दुख सुख में शामिल होया करें, पड़ोस में दुख पैदा ना करया करें। बाबू, नू बात कोन बने, आपां पुलिस बुलावांगे। है ना, पुलिस बुलाया करे। बाबू, यो आएगा। ओहो, आगे भगत जी। हाँ जी, आ गया। आगे। देखियो किमे बण्या बहू का आराम? ठीक कोई नहीं थी। ना, देखो। राम राम जी। भाई, देखो, हर घर में बहू और बेटी दोनों होते हैं। तो भाई, हर इंसान को चाहिए बेटी को उतना ही काम बताएं जितना हम अपनी बहू को बताते हैं। अगर हर घर में बहुएं काम करती रहेंगी और बेटियां हुक्म बजाती रहेंगी, तो उस घर में यही काम होंगे जो मेरे घर में हो रहा था। तो भाई, बेटी को भी उतना ही प्यार करें और बहू को भी उतना ही प्यार करें। बहू भी हमारी बेटी है। कहने का मतलब ये है कि एक ऊपर भार नहीं डालना चाहिए। जब फैमिली बड़ी है तो भाई अपने मिलजुल के काम बांट लो। ये नहीं है कि चार्जर भी खो गया तो वह भी भाभी ये देगी। अपने अपने काम खुद वो करो, बाकी तो देख ए ली गई स्टोरी। भाई, हमारे चैनल को शेयर करना, सब्सक्राइब करना, लाइक करना और हमारी मनीता जी की टीम का कैसा काम रहा, वो हमें कमेंट के माध्यम से जरूर बताना। जय हरियाणा, जय हरियाणवी।